असलम दोस्तों मैं तुम्हारा जुबे के लेटेस्ट इन्फॉर्मेशन शेयर कह पी एच टी जी ई का टी का हाँ हाई स्कूल में भी घड़ी भरतियंथ नौजवानो तयार थियो इनशा सीटूं वधंदियूं एस एस टी जूं सिंध में उस्तादनि जी खोट ख़तमु करण लाइ टिनि में अठ हज़ार भर्तियूं करण जो हुकुमु ॾिनो वियो आहे हाई नाने खाते खां हायर सेकेंड्री स्कूल में खाली जाइनि जा तफ़सील तेरहं डिसंबर ताईं तलब करे वरिता आहिनि हर टाउन कमेटी ऐं यूसीअ में लाइब्रेरी ठाहिण जो हुकुमु मकानी इदारनि ऐं नाणे ऐं खाते वारे सेक्रेटरी खां रिपोर्ट आहे जीअं दोस्तो हीउ लेटेस्ट इंफॉर्मेशन तव्हांखे मां ॿुधाईंदो हलां एस एस टी में हाणे जॉब्स बि सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे ज़रिए अची वियूं आहिनि उनजे लाइ जेके बि पी एच टी जे आहिनि त उहे थर्ड फेस ताईं कंप्लीट थी वेंदा त सिंध पब्लिक सर्विस कमीशन जे थ्रू हर महीने में वधी सघनि थियूं सीटूं दोस्त तयारियूं कयो में एबिलिटी आहे क़ाबिलियत आहे त तव्हां टेस्ट क्वालीफाए करे सघो था ऐं तव्हां छहनि महिननि जे जॉब वठी सघो था वरी महिरबानी दोस्त ख़्यालु रखिजो त अला तव्हांजो हामिन असरु अलाह हिनखे